अच्छा अमदाद साहब सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी में ग़लति कार्यनि ऐं करप्ट प्रैक्टिस में मुलविस ॾियण कहिड़नि अठावीह ऑफिसर्स खे अथॉरिटी मां नेकाली ॾियण जो फ़ैसिलो कयो वियो आहे रोशनी साहिब आहे हीअ अठावीह डायरेक्टर खां वठी हेठीं लेवल ते असिस्टेंट डायरेक्टर इंस्पेक्टर लेवल जा अठावीह ऑफिसर जिन जूं तमामु घणियूं शिकायतूं थियूं त हीअ तमामु वॾे पैमाने रिश्वत सतानीअ में इलीगल प्रैक्टिसिस में ग़लति कार्यनि में शहरनि खे तंग करण में ही उनखां पोइ उन्हनि ते इंक्वायरी थी इंक्वायरी पंहिंजूं फाइंडिंग्स ॾिनियूं उन्हनि अठावीहनि ऑफिसरनि मां नवनि ऑफिसरनि लाइ फाइंडिंग आई त हिननि खे मेजर पेनल्टी माना की हुननि खे नौकिरीअ खां हमेशह लाइ ख़ारिज कयो वञे ऐं बक़ाया जेके आहिनि उन्हनि खे घटि दर्जे जूं सज़ाऊं तजवीज़ कयल हुयूं उनखां पोइ उहे ऑफिसर हाई में विया हाई सिंध गवर्नमेंट खे इहा डाइरेक्शन ॾिनी चीफ सेक्रेटरी खे इहे डाइरेक्शन ॾिनी त इन्हनि ऑफिसरनि जी हिकु दफ़ो ॿीहर इंक्वायरी कई वञे उनखां पोइ चारि सिंध हुकूमत जी हिकड़ी आलास ताईं इंवेस्टिगेशन कमेटी मुक़ररु कई वई जंहिं इनक्वायरी कमेटीअ पंहिंजूं फाइंडिंग्स सिंध हुकूमत खे जमा करायूं आहिनि उन टे महीना गुज़री चुका आहिनि जिन में इन्हनि ऑफिसरनि लाइ उहा साॻियूं तजवीज़ थियल पर हिन महिल ताईं सियासी बुनियादनि ते उन्हनि ऑफिसरनि खे

हिकिड़े ॾींहुं हिकु दफ़ो बि सिंध हुकूमत उन्हनि खां पुछियो न त हीअ जेके पैसा तव्हां लुटिया ऐं उहे तव्हां पैसा जेके खुर्दबुद कया ऐं उहे नैब खे वापसि कया त सिंध हुकूमत जी बि त का ज़िमेदारी थिए थी त उन्हनि ऑफिसरनि खां पुछे ऐं उन्हनि खे डिपार्टमेंटल खां सज़ा ॾिए पर हिकिड़े बि आफ़िसर खां पुछियो न वियो जॾहिं सिंध हाई कोर्ट फ़ैसिलो ॾिनो त इन्हनि खे पंहिंजनि उहिदनि तां हटायो वियो हटायो वञे त कुझु ऑफिसरनि खे हटायो वियो बाक़ी जेके मंज़ूर नज़र हुआ जिन वी आर कई ऐं घणनि पिली बार कंहिं कई उनखां पोइ बि उहे उहिदनि ते मौजूदु रहिया तव्हांजो सुवालु आहे त हिननि खे केरु बचाए रहियो आहे त सिधी सिधी ॻाल्हि आहे त हुननि खे सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जो डी जी सिंध लोकल गवर्नमेंट डिपार्टमेंट जो सेकेटरी इन्हनि टिनि मेन ऑफिसरनि ॾे इहे इशारा मिलनि था ऐं उनखां अलावा सिंध हुकूमत जे जेके अहम ऑफिस बियरर्स आहिनि उन्हनि जे लाइ इहे इशारा मिलनि था त उहे हिननि जे ख़िलाफ़ु एक्शन खणण जे लाइ रुकावट बणियल आहिनि त असांखे ख़बर न आहे त हिननि ऑफिसरनि खे हेतिरी वॾी हाई प्रोफाइल इंक्वायरियुनि जे बावजूदि बि सज़ा मिली सघंदी या न मिली सघंदी या इहे वरी बि पंहिंजे उहिदनि ते बुकरु रही करे ईअं ई आवाम खे आज़ारी आज़ारींदा रहंदा ऐं ईअं ई सिंध जे ख़ज़ाने खे घाट हणंदा रहंदा